मर जा तो। बतला दो ये भेद खेद है ये अर्जुन को भारी। बतला दो ये भेद खेद है ये अर्जुन को भारी। बतला दो ये भेद। वो लड़ी ना लड़ाई जा सै। लड़ी ना लड़ाई जा सै, लड़ी ना लड़ाई जा सै, ध्यान के बट जाणे सै। 30 कदम रथ फेंक्या था जब कर्ण बचा कट जाणे सै। कर्ण को शाबाशी क्यों रथ तीन कदम हट जाणे सै। कर्ण को शाबाशी क्यों रथ तीन कदम हट जाणे सै। अरे मैं तो गया मान मन में। मैं तो गया मान मन में। दिन की होगी रात अर्जुन इस रण में, जब यो ढंग है फिर आगे क्या हालात अर्जुन, बिगड़ जांगे होश सुन ले राज की है बात अर्जुन, बिगड़ जांगे होश सुन ले राज की है बात अर्जुन हो। कदे मुख से द्यूं मैं काढ़ रे, हे काढ़ रे, कदे मुख से द्यूं मैं काढ़ हाड, तेरा काढ़ी मरूंगा, बतला दो ये भेद। भाई, ओ क्या कह रहा तू, क्या बात है? अर्जुन। हाँ महाराज। कर्ण बलि के बाणों से, कर्ण के बाणों से तेरे रथ का तीन कदम पीछे हट जाना, यही सबसे बड़ा काम कर्ण बलि ने इस युद्ध में किया है। महाराज, इस रण क्षेत्र के अंदर इतना बड़ा कार्य कर्ण ने नहीं किया, जो बार बार आप कर्ण के नाम की प्रशंसा करने जा रहे हैं। अच्छा? हाँ। तुझे लगता है कि इतना बड़ा काम नहीं किया? नहीं। लेकिन मैं बताता हूँ कैसे किया, कह दे। सुन ले। वो कर्ण ने नजर में मेरी, कर्ण ने नजर में मेरी काम किया जबर नहीं, शाबाशी की ध्वनि क्यों हुई किसी को भी खबर नहीं। सुनूंगा जरूर आवे बिना सुने सबर नहीं, सुनूंगा जरूर आवे बिना सुने सबर नहीं। अरे थोड़ी सी सुनाऊं अर्जुन, थोड़ी सी सुनाऊं अर्जुन, मान तो घटा गया कर्ण, पता नहीं खून रण में बाण को चटा गया कर्ण। तीन कदम तीन लोक वो पीछे नै हटा गया कर्ण, तीन कदम तीन लोक पीछे नै हटा गया कर्ण हो। बाण मारे भर के जोश होश नहीं, रण तलक कस खाई मरूंगा, बतला दो ये भेद। कर्ण बलि ने तेरे भी और हमारे भी मान को कम कर दिया है। अच्छा। हाँ। महाराज, आप एक करण की बात करते हो, यदि आज इस रण क्षेत्र के अंदर इस कुंती पुत्र अर्जुन के सामने 100 करण भी आ जाएं, तो 100 करणों के भी सर को धड़ से अलग करने की क्षमता ये कुंती पुत्र अर्जुन रखता है। अच्छा। हाँ। अर्जुन, 100 कर्णों से लड़ने की तो बात बहुत दूर, एक कर्ण के एक बाण का मुकाबला भी तुझसे ठीक तरह से हो नहीं पा रहा और ऐलान 100 कर्णों के लिए कर रहे हो। 30 कदम रथ मैंने हटाया था महाराज, केवल तीन कदम हटाया था कर्ण ने मेरे रथ। अच्छा। हाँ। असली बात को जानना चाहता तो कहे, मैं बताता हूँ। सुन ले। ये तो एक करण महान, 100 करणों से नहीं डरूं, तीन लोक पाछे हट के बात कहां हृदय में धरूं। दिया ना दिखाई कुछ भी, कैसे मैं यकीन करूं? दिया ना दिखाई कुछ भी, कैसे मैं यकीन करूं? अरे हनुमान रथ की बुर्जी पे, भाई हनुमान रथ की बुर्जी पे बल उस, सुन लो भाई, अरे हनुमान रथ की बुर्जी पे बल उसका भी झाड़ दिया। शेषनाग रथ के पहियों में तेरा फिर भी रथ उखाड़ दिया। तीन लोक मेरे मुंह के अंदर फिर मुंह किसन फाड़ दिया। तीन लोक मेरे मुंह के अंदर मुंह किसन फाड़ दिया। हो देख के भूल गया औसान रे, औसान रे, देख के भूल गया औसान। बाण गिरे, कांप गया धनुधारी। मरूंगा, बतला दो ये। साथियों, बता दिया श्री कृष्ण जी महाराज ने अर्जुन को कि अर्जुन देख, हनुमान रथ की बुर्जी पर बल उसका भी झाड़ दिया, शेषनाग रथ के पहियों में तेरा फिर भी रथ उखाड़ दिया, और तीन लोक मेरे मुंह के अंदर फिर मुंह कृष्ण ने फाड़ दिया। कहने लगे, देख, हनुमान जी तेरे रथ की बुर्जी के ऊपर बैठे तेरी रक्षा कर रहे हैं, शेषनाग तेरे रथ के पहियों को जकड़े हुए हैं, और तीनों लोक मेरे अंदर समाए हुए हैं। मुख खोलकर तीनों लोक दिखा दिए। देख, ये त्रिलोकीनाथ भी तेरे रथ पर सारथी के रूप में सवार है। ऊपर से, नीचे से और बीच से, तीनों तरफ से तेरा रथ जकड़ा हुआ है। इन देवताओं का पहरा तेरे रथ पर है, लेकिन अर्जुन, इस कर्ण बलि ने फिर भी तेरे रथ को एक बाण के द्वारा तीन कदम पीछे हटा दिया, तो समझ ले कि तीनों लोकों के अंदर तेरा भी और हमारा भी मान कम कर दिया है। महाराज, इस बात को विस्तार से बता करके मेरी आंखों पर जो अहंकार रूपी पट्टी बंधी हुई थी, वो आपने बिल्कुल खोल के फेंक दी। अब मैं आपसे यही प्रार्थना करूंगा महाराज, हाथ जोड़ करके मेरा आपसे यही निवेदन है कि आप इस कर्ण से मेरे प्राणों की रक्षा कीजिए। अर्जुन, इतने देवी देवताओं का साथ और स्वयं त्रिलोकीनाथ का साथ मेरे साथ नहीं हुआ होता तो आज नहीं, अब से पहले कब का ये कर्ण इस अर्जुन को रण क्षेत्र में धराशायी कर देता। महाराज, अर्जुन, प्राणों की रक्षा करो। तुझे भरम बहुत होता है। हाँ। और माफी भी मांग रहा, क्षमा भी मांग रहा, तो हंस के, हंस के क्षमा मांग रहा है। अर्जुन, मैंने तुझे पहले भी बताया था, तू तो ऐलान कर रहा था कि 100 कर्णों के भी सर को धड़ से बिल्कुल अलग कर देगा। अब तेरा वो बल कहाँ गया? महाराज। अगर वास्तव में तेरा अहंकार ढल चुका है, तो एक संदेश श्री कृष्ण जी महाराज लास्ट में अंतिम बात के द्वारा देते हैं। और साथियों, किस तरह से बताते हैं, और अच्छी लगे तो एक बार जोरदार ताली हो जाए। कैसे बता? ओ तेरा, अरे अंधेरा आंखों में छा गया। अरे अंधेरा आंखों में छा गया, रोशनी जचा दो प्रभु। जानते हो हाल, जाल माया का रचा दो प्रभु। भूलूं ना एहसान, जान मेरी करण से बचा दो प्रभु। भूलूं ना एहसान, जान मेरी करण से बचा दो प्रभु। अरे जीत और हार रण में, जीत और हार रण में अपने कर्म की होगी, राजबल उठाओ बाण, बात क्या शर्म की होगी। लड्डन सिंह लड़े जा रण में, यहाँ जीत तो धर्म की होगी। और लड्डन सिंह लड़े जा रण में, जीत तो धर्म की होगी। हो दे चित चिंता ने मेट रे, हे मेट रे, दे चित चिंता ने।